नांजाःम्ह साहित्यकार माधवलाल कर्माचार्यया बाखं छपु ज्वना वया। बाखंया नां दु फाला वनेमाल। मनूतय्‌गु विक्षिप्त मानसिकताया बारे पश्चिमी साहित्यय् यक्व ब्वनी दु। थन नं थ्व बाखनय् मानव स्वभावयात मनोविश्लेषण यानाः न्ह्यब्वयातःगु खने दु। बाखं ब्वब्वं वनेबलय् ब्वमिपिनि नुगः चेचेतू। न्यने बाखं फाला वनेमाल। बाखं थथे दु। मतिइ धइगु नं छु जक वये यः खनी। व थःथम्हं तुं अजगति चाल। धात्थें छुं जुइ लाःगु जूसा वइ म्ह हे फ्यार्र खाता। काचाकाचां चिल्लाय् दनाः चता वनाच्वंम्ह मचायात बुया कयाः पासा छानाः जनफातय् वासि-वासि यात। स्वान पौया पमुइ थें च्वंक क्वहां वःम्ह कलाःम्हय्‌सिं हाइ बाबा धातां मचा च्वतुक कयाः पित्तु पिल, व जिल्ल जुल। वं मचायात बस्वाः। वं थः हे मचायात तछ्याय्‌बलं तःग्वःगु अपायात यां कयाः बस्वाये थें बस्वाः। वं मानं चकनाचुर यायेत स्वंगु, वं मानं चुं थनेत स्वंगु। थ्व छु जूगु? थ्व खँ व कलाःम्हय्‌सिनं जक स्यूगु जूसा, मेपिन्सं जक वा ताःगु जूसा, व थःथम्हं त्वलय् जुल। छाय्, छु जुल धइथें कलाःम्हं स्वःगु मिखायागु भाय्‌यात वं थूगु स्वीकार याये मफुत। वं व मिखायात स्वये मफुत। वं व मिखां थःत स्वइच्वन धइगु ज्ञान हे नं सह याये मफुत। व ग्यात। आः भचा जक अप्वः व अन च्वनाच्वन धाःसां वं व ख्वयाच्वंम्ह मचाया ककु प्वाति। व शंकया दृष्टिं घरि घरि स्वइच्वंम्ह कलाःया गःपः ज्वनी। व ज्यानमारा जुइ, व हत्यारा जुइ। व आः अन घौछय् च्वने मज्यू। अपिं नाप एकान्तय् च्वने हे मज्यू। व चिलाः वनेमाः, व वने हे माः। कलाःम्हय्‌स्यां थुइति बहनी बेलिया तय्‌काः गन झायेगु धाःगुयात वास्ता मयासें व लाकां न्ह्यानाः बिस्तारं क्वहां वन। खिउँगु छेँलिं लुसुक्क पिहां वयाः सरासर गल्लिं गल्लिं वन। एकसुरं वन, सुयात मस्वःसे वन, छुकियात च्यूताः मतसे वन। थ्व ख्याः मखु, थ्वयात चिधंगु मामुलिगु खँ धकाः मतिइ अवश्य तये मज्यू। वयात थथे जूगु थौं जक मखु, उखुन्हु नं जुइ धुंकल। उखुन्हु नं बहनी वइगुलय् फुक्कसिया न्ह्यःने म्हितकुं म्हितकुं मफु मफु दनाः लय्‌लय् तयाः न्हिलाच्वंम्ह व मचायात न्यतलय् यां कयाः दाल, चिल्लाय् दंक ख्वय्‌क। सकसिनं छु हिसिलिया, छाय् दाइगु धाय्‌क। अबलय् नं वइ म्ह थौं थें गथखय्‌सि च्वनावःगु, मन नं अथे हे गथखय्‌सि च्वनावःगु। गथे गथे व मचा खन धायेवं गबलें वयात व नाइसे च्वंगु चिकिचा तंगु म्हयात कत्तिक ज्वनाः तिसिना छ्वये मास्ति वइगु। गबलें व पुस्त च्वंगु ह्याउँगु न्यताःयात क्वातुक वान्यानाः लापाय् लिकायेगु मन जुइगु। गबलें व यइपुगु न्ह्याइपुगु स्वां थें हिसिचा दुगु म्हयात मारमुरु घारघुर याना छ्वये मास्ति वइगु। याकःबाकः लाइबलय् वं वाकः छिनाः अथे या नं याइगु। तर थौं थें पूवने मलाकं हे व झसंक वने थें वनीगु, अले लिचिलीगु, छुं अचः लाःसा, धात्थें छुं जूसा व ग्याइगु। उकिं व याकःबाकः व मचालिसे च्वने हे ग्याःगु। फछिं फतले च्वनेगु हे मयाःगु। मचा छकः हे स्वये मब्यू, कयाः मब्यू धकाः मांम्ह गुलि हाली, वं तेरपुछ हे मयाइगु। छुं तःधंगु चिज थें थः जक न्ह्याबलें वइगु सुकू धन्दा यानाः मगाः, जितः नं व झन्झट माःगु ला धइथें मचा स्वये थें याइ, मचा काये थें याइ, अले सुम्क तुं छखे चिलाः वनी। स्वां स्वां वः थें वये धुंकूगुयात फछिं फतले पियाः व स्वां स्वां वःगु मेपिसं खनी धकाः दुने दुने ग्यानाः। थः हे मचा प्रति जक थुज्वःगु भावना वइके छाय् वल? व थःथम्हं तुं गजब। वं थौं तक दाजु, किजा, तता, केहेँपिनि उलिमछि मस्त कयाः ह्यय्‌काच्वने धुंकल। थुज्वःगु खँय् किचः सम्म नं गबलें मतिइ वःगु मचाः। थः मचाबलय् थः किजापिं, केहेँपिं उलिमछि न्हिं न्हिं धइथें थःम्हं तुं कयाः म्हितका तइतइगु। वइ मांया दँय् छम्ह धइथें मचा दइगु, दकलय् तःधिकःम्ह काय् थः जूगुलिं मांया बैगः ज्या ज्वःछि केहेँ किजापिं न्ह्याबलें थःम्हं हे कयाः ह्यय्‌का तयेमाःगु। इपिं नं थथे हे नायः, थथे हे ह्यः, थथे हे ख्वः। तर आः थें थःगु अधिकारयागु वस्तु थःम्हं न्ह्याथे याःसां ज्यू धइगु भावना वःगु गबलें मचाः। वयात थः छगू तःधंगु भमरी लाः थें तायावल। उकिं फुर्के जुइगु गथे? वंवंपाखे स्वतु, स्वस्वःपाखे क्वतु, बरु न्हापा हे याउँ, मचा मरुबलय् हे याउँ। मचा दये धुंकाः नं कलाः 7 ला 8 ला तक थःसें च्वनाच्वंबलय् याउँ। अबलय् खालि ब्याहा यानागु निदँ मदुनि, कलाःलिसे बायाच्वनेमाल धइगु जक पीर, न्हापा थः यकुलिति जूम्ह कलाः, आः म्ह्याय् छम्ह दयेवं मचा लिनाजुल धइगु जक पीर। अथें थथें म्हय् ज्यू मदय्‌क जुइमाःगु मदु। बरु व नारी लाःगुलिं बौयात ख्वाः क्यने मज्यू धाःम्ह जुसिं लुलाः यानाः च्याला फुकाः क्यंसां ज्यू धइगु उपाय मकंसां ज्यूगु। मांपिन्सं अथे लुलाः यानाः व मचायात थुलि याकनं छेँय् बौयात ख्वाः क्यने महःसां ज्यूगु। व शान्तं च्वने दइगु। थथे मजुल, व छटपटे जुल। आः थःत सम्हालय् यायेगु गथे? मचा छेँय् हःगु थौं लछि मदुनि, वयात थुज्वःगु अनुभव थौं नाप स्वकः जुइ धुंकल। आः तक ला द्यवं फयाच्वने तिनि। आः हाकनं छुं गथें अच्वः हे लाः वन धाःसा, छुं ज्या वन धाःसा, मचा जक मखु, कलाः जक मखु, छेँ जक मखु, सारा समाज नाप, थः नाप। अनं लिपा वं बिचाः याये मफुत। नुगःपाखें वयाः कालाकुला हाःसः दुगु मंगलय् थ्यने धुंकल खनी। व सरासर जव लँ लिनाः भिंद्यःपाखे स्वयाः न्ह्याः वन। जवपाखे हनुमान द्यःयात स्वयाः मिखा तिसिनाः मनमनं धयावन, "जय बजरंगबली, जिगु मनयात क्वातुक्वाः बिज्याहुँ। जिगु ल्हातय् छुं अज्याःगु मजुइमा।" भचा उखे थ्यनेवं लाय्‌कूपाखे स्वयाः, "जनीगर तले जु माजु, जिगु थःगु मनयात थःगु ल्हातिइ तये फय्‌के माल। जिगु ल्हातिं छुं अच्वः मजुइमाल धाल। अनं न्ह्याःवनाः किसुन देगलय् मिखा ब्वयाः टक्क दिनाः धाल, का परमेश्वर, जिं थःत थःम्हं क्वातुक प्वःचिना तये फयेमाल, चुलुं बियाः मवनेमाल। अनं भिंद्यःथाय्‌पाखे स्वयाः वनाः ल्वहंहिति फुसय् च्वंगु फल्चाय् फ्यतुनाः भचा याउँक मिखा तिसिनाच्वन। अले भिंद्यःयागु देगःपाखे फस्वयाः मिखा क्वातुक तिसिनाः हे भिंद्यःयागु च्याःगु जबरदस्त ख्वाःयात फछिं फतले लुमंकाः मनमनं धाल, जि चुके मजुइमा भीमसेन महाराज, जि चुके मजुइमा। जि मचायागु न्ह्यःने जि बल्लाक्क हे च्वने फयेमा, न्हाचः थें जिगु होश गुम्म मजुइमा। कोटि बिन्ति परमेश्वर, जिं छुं मस्यू अज्ञानी, जिगु उद्धार जुइमा, जिगु उद्धार जुइमा, उद्धार जुइमा। थथे धाधां मिखा तिसिनाः याउँक च्वनाछ्वत। उघ्रिमय् हे मांनं खिउँसे त्वपुयाच्वंगु छकलं उलाः वं थें द्यः तुइसे च्वनावः थें अनुभव जुल। छ्यनय् दिनाच्वंगु झ्यातुगु भारी मांनं उघ्रिमय् हे फसं पुइकाः यं थें याउँसे च्वनावल। व अथें मिखा तिसिनाः फल्चाया थामय् छ्यं दिकाः घौछि सुम्क च्वन। वया भिंद्यःयागु ख्वाः जक लुमंकेगु कुतलय् मस्त जुल। व शान्त आनन्द। वया मतिइ वन, थ्व फुक्क देवदेवीयागु वरदानया प्रभाव खः। वं याःगु पुकार न्यनाब्यूगु प्रभाव खः। आः वयागु मन बल्लाइ, व चुलि बी मखु, वयापाखें मबी जुइ मखु। जय परमेश्वर। अले बिस्तारं दन, बकुम्बापाखे स्वयाः वन। गल्ली गल्लिं वन, छेँ थ्यंकः वन, फुक्कसिया बेलि याये धुंकूगु, कलाःम्ह पियाच्वंगु खनी। सरासर नलिनीया थःगु क्वथाय् वल, कलाःम्हं मचा छ्यने हल। व फुक्क द्यःपिनिगु स्मरण यानाः मन क्वातुकल। उखे मचापाखे स्व हे मस्वसे मुलसः फ्यनाः चुरस च्याकाः सुइँत साल। स्वाद ब्याद हे मदय्क स्वाँय् स्वाँय् साल, साला हे च्वन। तर मजिल, जुरुक्क दनाः झ्याःफुसय् च्वंगु सजन हृदय भरण काल। लासाय् ग्वारा तुलाः एकाग्र चित्तं ब्वनेगु कुतः यात, ब्वन। स्मरण याना गुरुयात सुनां बिल जितः ज्ञान, श्री सरस्वतीया मूर्तिस न्हिन चित्तय् जिन ध्यान। साजया दीम्ह वृन्दावनय् म्हिता व अनेक खेल, भगवान कृष्णयात जिं मनं यानाका मेल, मनं यानाका मेल, मनं यानाका मेल, मनं। अकस्मात मचा पिप्पि च्याक ख्वःगुलिं व झसंक वन। काचाक्क दनाः स्वतं व न्हाचः थें तुं चताः वनाः ख्वयाच्वंगु। व जुरुक्क दन, थःथःम्हं तुं लागिमगि चाः थें जुयावल। वं यक्कासि मचा कयाः ह्यय्कः वनेगु आँट याये मफुत। न्हाचः थें जूसा, न्हाचः थें छुं अच्वः यायेगु मतिइ वःसा, अथें लिचिल, लिचिलाः तुं च्वन। मचा झन चिल्लाय् ददं हाल, न्यने हे मजीक हाल, हरे, हरे। न्हाय्पं निपां पतिचां प्वाः तिनाः वं न्हाचःयापिं फुक्क द्यःयागु न्हाचः थें छसिकथं लुमंकाः न्हाचः थें छसिकथं उजं दय्काः वन, मिखा तिसिनाः प्रार्थना यानाः वन। तर मचा ख्वयावं च्वन, लाय्‌लाय् बुबुं हालावं च्वन। व बिस्तारं न्ह्याः वन, थरथर खाखां न्ह्याः वन। वं मचायात बिस्तारं बुयाकाल, पाछाल, लुकुलुकु संकाः जुनपातय् तिति यात, म्वाःल म्वाःल धाल। तर मचा मच्वं, च्वं हे मच्वं, झन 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 ख्वल। वयात छु थें छु थें जुयावल। मनमिन म्हमि काइँया काइँया मी थें जुयावल। छ्यं तःग्वः जू थें जुयावल। म्वाय्‌से वं मचायात अथें लासाय् तुं त्वःताबिल। मचा झन ख्वयाहल, चिल्लाय् मलाय् दंक ख्वयाहल। वं थय् याये अय् याये धाये मफुत। तुंक तुं स्वयाच्वन, थःथःम्हं तुं लागि चाल। न्हां जिं थुइत। अले छकलं मिखा तिसित, फक्व द्यःया नां कायेत सन, सन, स्वइगु नां मवः। थ्व छु जू? फुक्क घारघुर गन्जागोल थें जुयावल। वं छुं हे मिखां मखन। मनयात बल्लाके माल धाल, थनं दना वने माल धाल, थन च्वने मजिल, वने माल धाल, तर वने मफु। मचा ख्वयाच्वन, झन झन लाय्‌लाय् बुबुं ख्वयाच्वन। वं काचाक्क मचायात काल, वाक्व छितः हुँ। तर पाछाल, लुइँ लुइँ जुइगु सन, लुइँ लुइँ जुल। थ्वइत, थ्वइत छुं याःसा थथें फयां फय् मफय्क स्वां स्वां वः थें वल। मचायात जा लासाय् तुं फ्यात्त ग्वारा तुइकाबिल। झन ख्वल, झन हे ख्वल। वं पियां पी हे मफुत। हाकनं काचाक्क काल, न्हँइ जिं, न्हँइ जिं थुइत। भ्वाक्क बस्वनाबिल, गिलिगिलि यानाः हाकनं भ्वाक्क बस्वनाबिल। ख्वःम्ह मचा टक्क दित। म्हछि छकः तिपिना हल। अले छ्यनं छखे भागरक्क स्वयाः सुम्क च्वन। हँ? धात्थें खः ला? धात्थें ला? व स्वयाच्वन। ला हुँ हुँ, कुने थ्यंकः वःम्ह कलाःम्ह काचाकाचां मचायात बुयाकाल, यागला प्यागला वं। यः ज्यू, थ्व छु जुल? यः प्राण, थ्व छु जुल? धाये मलावं वं धाल, जिं, जिं यानागु, थुत जिं मदय्कागु, जि ज्यानमारा, जि हत्यारा। कलाःम्ह टक्क दिनाः छकः भाःत म्हय्सिगु ख्वाः स्वल। छु थुल थें मस्यू, अले बिस्तारं मचायात लासाय् तुं ग्वारा तुइकाः भाःत म्हय्सिगु लप्पु ज्वनाः मखु मखु धाधां बिस्तारं लासाय् यंकाः फ्यतुकाः मिखां ख्वबि स्वः स्वः वय्काः धाल, जनीगर, थथे धकाः सुइत धयादी मते, कोटि बिन्ति, सुइत छुं धयादी मते, नाडी लाःम्ह मचा अचाक्कलिं गानाः सीगु खः, सुइत छुं धयादी मते, न्हँइ ला, न्हँइ ला, न्हँइ ला? मखु, मखु, मखु। ल्हाः चताः वनाः व जुरुक्क दन। अंगलय् ल्हाः बज्रय् जूगुलिं व झसंक वन। वइगु मन ला भार भार मिनाच्वंगु खनी। मिखा कनाः स्वतं छाय् हालादियागु धकाः कलाःम्हय्सिनं वइगु ल्हाः ज्वनाः संकाच्वंगु खनी। वइगु मिखा छकलं छचाःखेरं ब्वल। मचायात मांम्हय्सिगु मुलय्सं खनाः बिस्तारं पुचिपुचि यानाः स्वत। व ला मज्जां न्ह्यः वय्‌काः मांम्हेसिगु दुरु चुकुचुकु यानाच्वंगु खनी। वयात मानं कथं सूगु सुनानं लिकयाः वांछ्वया ब्यूगु थें अनुभव जुल। वं मिखा तिसिनाः भुनभुन हाल, हे परमेश्वर, थुने हे फाला वनेमाल। छ्यंफुसय् च्वंगु सजन हृदयाभरण सीकेत संम्ह कलाःम्ह वइगु व पहः खनाः ज्यः जुल। बाखं क्वचाल।